का अभी मोर मया में तोला विश्वास नहीं हे ना? त ठीक हे रोशनी, आज इही पेड़ में फांसी रोके अपन जान दे दूहूं। देख के फांसी रोए बर रोथस रे बेटा। दाऊ के एके झन रेमटा कस लइका अस रे। निच्चट सरहा सन पेरा डोरी म रोबे, डोरी ह टूट जाही, ते बांच जाबे रोगहा गातर के। जीना लागे मयारू राजा मोर, जीना लागे मयारू राजा मोर, जीना लागे मयारू राजा मोर, जीना लागे मयारू राजा मोर। वाह दीपक, ते तो सच में नाराज हो गेस पगला। मैं तो तोर से मजाक करत रहेंव दीपक। वाह रोशनी, त का मोर मया तोला मजाक लगथे? त ठीक हे रोशनी, आज ही तोर हाथ पकड़ के वादा करत हंव। अब ये धरती, आकाश, चंदा अउ सूरज ला साक्षी मान के कहत हंव रोशनी कि आज शादी करहूं ते तोर साथ अउ कल शादी करहूं ते तोर साथ। महूं कसम खा के कहत हंव दीपक, आज जाहूं ते तोर घर अउ काली जाहूं ते तोरेच घर। अउ महूं खतरनाक टाइप के कसम खा कहत हंव, आज साखोचार पड़हूं तुंहर मन के, अउ काली साखोचार पड़हूं तुंहर मन के। ओतको म कइसे? ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। कन्या को बुलाइए, दो चप्पल चमकाइए, महाराज के जेब में तुरंत 251 रुपया डालिए। बक बको बको, बक बक बको बको, बक बक बको बको, बक बक बको बको, स्वाहा। जइसने आथे तइसने। सुनत हस जी? हाँ जी। अब तो ना ते बनबे राजा अउ मैं बनहूं रानी। तेरे मेरे बीच में प्रेम कहानी। हाँ रोशनी, ते बनबे रानी अउ मैं बनहूं राजा। तो मैं बजा दूंगा गुदुम बाजा। दीपक, हाँ रोशनी। ते तो ना पगला, तोर मया के जाल में मोला अइसे फांसे, अइसे फांसे कि तोर मया मोर बर ना एकदम अनमोल हो गे हे पगला। रोशनी, का मोर मया तोर बर अनमोल हो गे हे? हाँ दीपक। लेकिन का बतांव रोशनी, तोर मया में ना मोला कुछ कुछ होथे रे पागल। अइसे का? बतांव? बता ना। तोला देख के जाने तमन्ना। सच में? तोला देख के जाने तमन्ना। ओहो। मोर दिल मा कुछ कुछ। ये टूरा हा एकाठोक सनन गोली खा के आगे हे का रे? दीपक। हाँ रोशनी। मोला ना हमेशा एक ही बात के चिंता सताए ला लगथे जी। का बात के जी? दीपक, आखिर कब तक हमन अइसे छुप छुप के मिलत रहिबो जी? एक न एक दिन ए समाज वाले ला, ए बस्ती के, तोर माँ बाप, मोर माँ ला, ए हमर प्यार के बारे में पता चलबेच करही दीपक। हाँ। अउ ते तो जानत हस, ओमन कभी हमन ला एक दूसरे के नइ होन दे दीपक। अउ मैं तो तोर बिना एक पल भी नइ रह सकों जी। रोशनी, त का तोला इही बात के चिंता सता जाथे? हाँ दीपक। अरे एकर उपाय तो मैं सोच के रखे हंव। सोच के रखे हस? हाँ रोशनी, एकर उपाय हे। कल ते एक काम करबे, कल ठीक 10 बजे एक गुरूर के बस स्टैंड में ते मोर इंतजार करबे। काबर? काबर? काबर के हमन वहां से कहाँ चले जाबो, सीधा रायपुर शहर। उहाँ जाके का करबो? उहाँ जाके तुमन दोनों कोई झिल्ली बीनहू अउ का करहू? नहीं रे पागल, वहां जाके ना दुग्धाधारी मंदिर में सुग्घर अकन जयमाला शादी कर लेबो रोशनी। फेर देख रोशनी, ये दुनिया के कोन ताकत हे जे हम दोनों ला एक होए से अलग कर सके? ते सच में कहत हस दीपक? हाँ रोशनी, मैं सही से सच कहत हूँ। कहीं धोखा तो नहीं देबे? पागल, मैं तोर से वादा करे हूँ, अउ वादा करे कहूँ धोखा नहीं देंव। कल ठीक 10 बजे ये गुरूर के बस स्टैंड में मैं तोर इंतजार करहूँ। ले ठीक हे दीपक, कल मैं पक्का आ जाहूँ। हाँ रोशनी। बाय बाय दीपक। टाटा रोशनी। ले रे खेत, महूं एक ठा धान में दवाई छीते बर आहूं ना, तभे आहूं दादा, तलगस ले हमो जात हन। टाटा। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोरी दिल मा कुछ कुछ होथे रे। मोरी दिल मा कुछ कुछ होथे। मोहनी। मोहनी सूरतिया ह तोरे मोला दीवाना बनाए वो, धड़कन सही मोरे दिल ह तोरे मया समाए वो। मैया तोर बर लाने वो दाई, तोर बर लाने वो। तोर सत्यानाश होय ते। वाह, एक से एक गीत गा लेथस भाई। रंग रंग के। त कहाँ सुने गा? खार में। बजत कहाँ रहिथे? गाँव में। माइक हे भैया? हाँ, पोंगा रेडियो दादा, पोंगा रेडियो। ते कहाँ जाथस? ये खेत ले वो खेत। ले ठीक हे भाई, महूँ घर जात। ले जाता। हाँ। बिन पानी मछली कस तड़पौं सनम, का मया के तैं रोग लगाए, एको घड़ी तोला नहीं देखौं सनम, जिवरा मोरे अकुलाए। ये सन्ना ना ना मोला ला हो ला ले, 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 सन्ना ना ना मोला ला हो ला ले। बूढ़े अब तो जात रहे भीती। रंग रंग के घलो गीत गा लेथस गा। तोर दिमाग भ्रष्ट खा जी अभी। तो का का सुने भाई? अउ सुनबे? सुना ना भैया। तोर का नाम हे? का नाम हे कइसे? दीपक। तोर का नाम हे? का नाम हे कइसे? रोशनी। वो का हे भैया? करसेट का हे ना भैया? अच्छा, करसेट का हे? ते बनबे राजा, हाँ। अउ मैं बनूंगी तेरी रानी। वाह, वो का हे भैया? करसेट का हे ना भैया? अच्छा, करसेट का हे? हाँ। तब का हे छोटू? काली 10 बजे, हाँ। ते गुरूर के मोटर स्टेशन में आ जाबे, हाँ। तहाँ रायपुर जाबो अउ दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करबोन कहा हे। वाह, वो इसमें का हे भैया? करसेट का हे ना भैया? छोटू, हाँ, हाँ। मैं जान रहा भाई, ते हमर प्रेम कहानी ला कोई जगह छुप के देखत रहे भैया। हाँ। छोटू। का हे? मैं तोर पाँव परत हूँ भाई। त मैं का करत हूँ मोर भाई? भैया, ये बात ले ना बाबूजी कर मत बताबे। हाँ, नहीं बताओं, नहीं बताओं। नहीं बतास ना? हाँ, हाँ। त मैं जा? ले जा। हाँ। मैं बताहूँ रे, बताहूँ रे, बताहूँ रे, बताहूँ रे, बताहूँ। भैया। काय? जब मैं शहर गे रहेंव भाई, हाँ, हाँ। त ते मोला लाय बर गे रहे। हाँ। त ते मोला पैसा मांगे रहे। तहन ते पैसा दे रहे। तहन गुरूर के भट्ठी में असपियई पिए, असपियई पिए, ते कपड़ा में गंदा कर परे रहे। ते हिचे के तरिया ल तिही ला कांचे हस। नहीं छोटू। हाँ। ते मोला ओ दिन एक पौवा पैसा मांगे रहे भाई। हाँ, हाँ। आज ना मैं तोला दो पौवा पैसा दूँ भैया। तीन पौवा। कैसे? पहली वाला एक अउ अभी वाला दो। अरे यार, पहली वाला एक, अभी वाला एक, दोनों मिला के दो तो होइसे का? तब फिर मैं, हाँ। ये छोटू, हाँ, हाँ। ते भले दू जगह चार पौवा ले ले भाई, मगर ये बात हे ना, बाबूजी कर मत बता भैया। हाँ, नहीं बताओं, नहीं बताओं। नहीं बतास ना? हाँ, हाँ। त मैं जाऊँ? ले जा। हाँ। ते जात दीपक बाबू। जात हूँ भाई। मैं तो नहीं देखों त कैसे भाई भाई लागथे यार। वही ना यार। जल्दी आ जाबे। कहाँ? गुरूर के मोटर स्टेशन में। कब? तहाँ रायपुर जाबो। हाँ। अउ दोनों कोई जाके दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी कर लेबो। वाह रे, शादी करिया। ए दीपक। कहाँ रे भाई? जातीच? जात हूँ भैया। जल्दी आ जाना डार्लिंग। ओहो, कहूँ कुछ के कुछ बोलत रहत गा। हम तो नहीं देखन ते कैसे भाई भाई साय साय लागथे हो। त तोर कर हे ना जी। दीपक। कहाँ गे भाई? I love you. हाँ, हाँ। अइसन बोलथस ते कुछ लगथे नहीं लगेगा? लगथे तभे तो I love you कहत हूँ का। मोला कहे जी। त तोला नहीं कहूँ त कैसे डोकरा ल कहूँ जी? हट यार। ए दीपक। कहाँ गे भाई? जातीच? जात हूँ भैया। झन जाना राजा। ओ भैया। हाय अल्लाह, गुड़ खा के मर जावां। दीपक। का हो गया यार? ऐ लबरा तेरे प्यार में, ऐ लबरा तेरे प्यार में, मैं लबरी हो गई। सरी मझनिया घाम में। कैसे हो गई? हल्का से कबरी हो गई। वाह रे खबरी वाला। जतिक बेर के आहों ततिक बेर के बनात हस मोर लोलो। जतिक बेर के आहों ततिक बेर के बनात हस मोर लोलो। एकरे सेती खाथों दीपक बाबू। काला? मैं बाबा जी के ठुल्लू। घर में आ, जतना खाबे ना तेला खवात हूँ मैं। तीन चार पाकिट देबे अउ। हाँ, ते घर में ताले ले। त जातेच जी? जात हूँ भाई। ले जाता। हाँ। आई तो। वही देना यार। तभी तोरेच भर के हर मोर बाप। अच्छा, मोला नहीं कहत हस? दे जाना यार। ले जात हूँ भाई। काबर आथे मोला। ते मोला जाय देबे नइ देस भैया। त कइसे, मैं बुलात हंव आ कहिके? अच्छा, मोला नइ कहत हस? तोला नइ कहत हंव रे बबा, जा ना ते ह। जात हंव भाई। काबर आथे। ए दीपक। का होगे यार? टाटा। हट यार। बाय बाय। हट। अरे तोर सुरता गा, काबर आथे मोला राजा रे, आथे मोला राजा रे, आथे मोला राजा रे। तोर सुरता हो, अही मोला रानी रे, अही मोला रानी रे, अही मोला रानी रे। ये सुखिया, बाहर निकाल। कोन दरोगा? कोन, गुड़िया? कोढ़िया कोढ़िया तोला दिखत घलो नइ होही। करम फूट गे सुखिया, भाग ह खुल गे वो। काय करम फूट गे अउ भाग ह खुल गे कथस गा? फूटही तब तो खुलही सुखिया। बात ह काय तेला बने बने बता। तोर टूरी। का होगे मोर टूरी ह? अउ दाऊ के टूरा। हाँ। ये मन रायपुर जवइया हे अउ दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करइया हे। ते हा सोच समझ के गोठिया। त कइसे, मैं पी खा गोठियात हंव या? त ते मोरे घर के गोठ ला मोरे जग करबे? त तुंहर घर के गोठ ला तुंहर घर नइ गोठियाहूं, त कइसे पड़ोसी घर जाके गोठियाहूं ता? त हमर घर के गोठ गोठिया ते कोन होथस गा? मैं दरोगा होथंव या। हाँ, दरोगा होथस ते कोनो। हाँ। अगर बात ह सही हे, तब तो ठीक हे। अच्छा। कहूँ बात ह झूठ होइस ना, त 12 बजाहूँ मैं। अब ये बात ह कोई सत्य होगे, ते 12 दूने 24 बज जाहूँ मैं, हाँ। काकर 12 बजथे, काकर 24 बजथे, अभी मोर बेटी ला दे तब पता। ले बला, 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 बला। रोशनी, ए रोशनी। का होगे माँ? ते कहाँ गे रेहेस रे? बारी डहर तो बइठे रहे हंव। त बारी में का करत रेहेस ते हा? मोबाइल में बात करत रहे हंव। हाँ, ते रात दिन मोबाइल में लगे रह टूरी, रात दिन मोबाइल में गोठियात रह। मैं तोला पूछथंव, अई हमर घर में कोन आथे, कोन जाथे, तोला कोन चेत रहिथे? कोन आहे ते माँ हो? जा देखबे, जा। मस्त जवानी तेरी मुझको पागल कर गई रे, मस्त जवानी तेरी मुझको पागल होगा। तार अलकरहा उरा दुरा कोचाकती हो। का होगे? ऐ तोला देख के जाने तमन्ना, ऐ तोला देख के जाने तमन्ना, मोरी दिल मा कुछ कुछ होथे रे। ये डिगडिगा डिगडिगा ओ डिगा डिगा डिगा, नोनी ला खेलाबो सबो माई पीला। डिगा मोर डिगा हो, डिगा डिगा डिगा, नोनी ला खेलाबो जी सबो माई पीला। ले बोल ना या, अभी त मार, वह चटर चटर गोठियात हस। हाँ, दरोगा बोलत तेकर जवाब ला दे रे टूरी। हाँ, अब एकर मुंह म तिली लाड़ू गोंजा गे अब। अभी महाराज तब सुबह कस बासत रहे, कइसे तोर मुंह चपटी बंधा गे? अब कोंदी पर गे? आज छोटे ले बड़े करेंव, पढ़ाय लिखाय, ईंट ला देखाय कहिके रे। तोर दाई के नाक ला चक ले कटवा दे रे बेसरा। ईला कहो जाना तो रोना ल पारा, खेत डहर लेगथे अउ रगेड़थे तोला रे टूरी। अइसने मारथे, मोटियारी लइका ला अइसने भदाभद मारथे। तेरे माँ को प्रणाम करूं मैं। लइका मार के मारे दंदर के बइठ गे अउ ये दे उठ गे। सुखिया। भैया। मारे में काम नइ जमे बहिनी। त? सोचे में काम ह जमथे। हमर तो बुद्धि से काम नइ करत दरोगा। ते दाऊ जी कर जाबे। हाँ। अउ तोर झोली ला फैलाबे। हाँ। अउ दाऊ जी ला कबे। हाँ। दाऊ जी, मोर बेटी अउ तोर बेटा के गोठ नदिया नरवा तरिया डबरी म होवत हे दाऊ जी। मोर बेटी ला तुंहर घर के बहू बना के रख लेतेव दाऊ जी। इही घर के बात इही कर रहि जाही दाऊ जी। ये गरीबिन तोर कर झोली फैला के भीख मांगत हे दाऊ जी। मोर बेटी ला तोर बहू बना के रख ले दाऊ जी, रख ले दाऊ जी, रख ले दाऊ जी। अइसे कबे रे भाकली। का दरोगा? आई? ओ दाऊ ह मोर बात ला मान जाही गा? तोर बात ला सुखिया? हाँ। दाऊ जी जरूर मानही वो। एक काम कर। कइसे? संघरा जाबो, दाऊ जी जान डरही। जान डरही गा? तेकर ले मैं अगवात हों, ते पीछे लग गया। ले। ये लक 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 करथे दाई, तोर दोनों नैना वो तोल गजब फूले। ये लक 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 करथे दाई, तोर दोनों नैना वो तोल गजब फूले। ये हो, लक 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 लक। मया करत हे दाई, तोर दोनों नैना ओ तोर गजब खुले। लक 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 करत दाई, तोर दोनों नैना ओ तोर गजब खुले। गजब खुले दाई, गजब खुले ओ, गजब खुले दाई, गजब खुले। गजब खुले दाई, गजब खुले ओ, गजब खुले दाई, गजब खुले। ए, गजब खुले दाई, गजब खुले ओ, गजब खुले दाई, गजब खुले। गजब खुले दाई, गजब खुले ओ, गजब खुले दाई, गजब खुले। ए, लक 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 करत हे दाई, तोर दोनों नैना ओ दाई, तोर दोनों नैना ओ गजब खुले, तोर दोनों नैना ओ गजब खुले, तोर दोनों नैना ओ गजब खुले। तोर दोनों, वाह। वाह, दरोगा। मालिक। अरे, कहाँ ले आथस, भारी खुश हस रे। ये खेत देख के आत हँव दाऊ जी। अरे, का हाल चाल हे खेत डहर जी? ओ, खेत के हाल चाल मत पूछ। कइसे रे? ओ नन्ना नारी धान में पूरा बीमारी झपा गे। अरे, जब तोला नजरे नजर में देखत रह कहात हँव, तो रात ले बीमारी झपे। देखई में कोई कमी नइ चलत हे दाऊ जी। हाँ, वही चला कहात हँव। हैं? जरूरत पड़ही दू चार झन बनिहार लेके तत्काल दवा छितवा। अभी दू झन बनिहार चलत हे। अइसे ना? एक झन टूरी हे। अच्छा, अच्छा। अउ एक झन टूरा हे। कोई बात नहीं, काम होना चाहिए। काम तो बरोबर चलत हे दाऊ जी। अच्छा, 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 अच्छा। ए दाऊ जी, मैं नइ आँव का? अरे, काकर आवाज रे? काकर आवाज? अरे, दरवाजा में जाके देख ना। दरवाजा का आवाज? कोन सुखिया का आवाज? का हे वो? दरोगा। हैं? दाऊ मन घर में नइ हे का? वो तो घर में हाबे। जा न कहि देबे, सुखिया हे कहिके। त हर दिन आते जाते रथा सुखिया, कइसे दिन भर तुँहर दोनों के मैं बलइया के लगइया लगे रहूँ मैं, हाँ? चल दाऊ भीतरी में चल। का रे दरोगा? इही तोरे। कोन सुखिया के? सुखिया दाऊ, सुखिया गा। अरे, ए सुखिया। हाँ दाऊ जी। अरे, आन दिन तो मस्त तोर काम के बेर हाँसत गोठियाथस, आज कइसे एकदम उदास दिखथस वो? कइसे कांखे असन गोठियाथस वो? अउ तबियत ठीक हे कि नहीं हे? ये मितानिन मन ला बुलाए लगही का? काबर? एले 102 म गुरूर के हॉस्पिटल लेगथे। वाह रे, हॉस्पिटल ले जइया। अरे बस्ती म तोला कोनो कहीं कहि दिस का सुखिया? दाऊ के रहत ले। अरे कोनो कहीं कहि दिस होही, बुला लेते मोला। बेचारा अपन स्कूटी धर के आ जातिस। दाऊ जी। हाँ। अतेक बड़ बस्ती में तुम्हर रहत ले मोला कोन ह काय कही दाऊ जी? तइसे का होगे? फेर गोठियाहूँ कहत हँव, लेकिन मोर मुँह कोती ले गोठ नइ निकलत दाऊ। देखत हस रे दरोगा। चटर चटर गोठियातेच हस वो सुखिया, अउ मुँह डाहर ले गोठ नइ निकले कहत हस। गोठियात हस ते मुँह डाहर ले गोठियात हस का? ते अउ कहूँ कोती ले बनथे? अरे बोल ना सुखिया, बोल ना वो। अरे मेन पॉइंट ला बोल ना, मेन पॉइंट ला वो। दाऊ जी। हाँ। तुम्हर बेटा ह मोर बेटी के गोठ ह तरिया नंदे खेत खार म होवत हे दाऊ जी। अरे। ते मोर बेटी ला तुँहर घर के बहू बना के रख लेते दाऊ जी। इही कर के बात ह, इही कर रहि जतिस दाऊ जी। ये गरीबिन ह तुँहर जगह झोली फैला के भीख मांगत हे दाऊ जी। ये गरीबिन के बेटी ला तुँहर बहू बना लेतेव कहत हँव दाऊ जी। ये दे, ओकरे बर डर्राथस सुखिया, दाऊ जी मान गे बिचारा। अउ चुप! दरोगा। मालिक। देख, सुखिया हमर सामने कतिक सुंदर बात बोलत हे। आनंद आगे दाऊ जी। एक झन हमर लड़का। देखा। अउ चाहे त हमर लड़का के शादी करबो, 5 से 10 लाख रुपया। अरे, कई लाख उरक जाही। आज फोकट में हमला घर बइठे बहू मिलत हे दरोगा। तेकर सेती राख ले कथों दाऊ जी। हाँ, हाँ। मोला विश्वास हे दाऊ जी कि तुमन मोर बात ला मानहू कहिके। त दाऊ जी ह तोर बात ला नइ मानही सुखिया, ते अउ काकर बात ला मानही ना गा? सुखिया! काकर सामने बात बोलत हस? अउ बात बोले के पहिली सोचे काबर नहीं? दाऊ के सामने कइसे बात बोलों? मार बढ़ चढ़ के गोठियाथस। अरे लइका जात कोई रस्ता बाट में हँसी दिल्लगी होगिस होही। का तोर बेटी ल बहू बना के रख ली? सुखिया गतर के। सपना देखथस का सुखिया? राख भाव। तोला भीख चाहिए ना? तोला भीख चाहिए ना? एती आ। ये तरफ आ। बुला रे। बला दाऊ। बुला ना गा। ते बला ना गा। अरे बुला ना रे। मैं बलात हँव मोर बाप, मैं बलात हँव, मैं बलात हँव। चल एती आ। अउ गारी खवाथस। तोला भीख चाहिए। फैला तोर झोली। बने चाकर के फैला। अउ धर ये 2 लाख रुपया। हाँ। अउ कान खोल के सुन ले सुखिया। अउ आँखी म पइसा ल बने देख ले सुखिया। तोर अउ कइसन हो तोर कलमुही टूरी। हाँ। एकर सकल मोला सुबह तक के गांव में नइ दिखना चाहिए। दिख गे त? दाऊ बड़ा खतरनाक आदमी हे। अरे मान गे ते दधीचि अउ दरोगा, हैं? अपन कलेजा खवा दूं। ये गांव के मन ला कइयो झन ला खवाए बिचारा। अउ भड़क गेंव त। का? परसुराम ओ रे दरोगा, परसुराम। गला ला चुक चुक काट दिही। इही मार काट में रायपुर के जेल में 25 साल रहे बिचारा हा, तेकरे सेती एकर दाढ़ी उमिया हे। दाढ़ी उमिया हे। दाऊ जी, का ए 2 लाख रुपया ला देके ये सुखिया के मुंह ला बंद कराना चाहत हो दाऊ जी? तोर भलाई के कारण। आज मोर घर में सियान नइ हे, ते गांव ले मोला बाहर निकालना चाहत हो दाऊ? तोर अन्याय ला देख के। अरे जीवन भर तो मैं तोर घर कमाहूं दाऊ, ते पैसा तो मोला नहीं परिस। का ए 2 लाख रुपया पुर जाही? हिसाब से खर्चा करबे सुखिया, महतारी बेटी ल मरत ले पुरही या। दाऊ, आज सुखिया ल गरीबी जान के, ये सुखिया पर अतेक अत्याचार करथस ना दाऊ जी। अइसन पैसा म थूकथे सुखिया, अइसन अइसन पैसा म आगी लगाथे। अरे! दरोगा! मालिक। सुखिया पैसा फेंक के चल दिस रे। कहाँ फेंकिस? एकर फेंकिस। चलो खोजो। दरोगा, हैं? अभी तोर अउ मोर छोड़ बीच में कोई तीसरा आदमी नहीं रहिस। हैं? पैसा गिस तो गिस कहाँ? पैसा ला धरिस ते धरिस कोन? ते धरे हस का रे? नी धरे हों गा। सही कहत हस रे। त धरे रहते त नी देतेंव दाऊ जी। अउ ये का हरे रे? मैं दुहूं कहत रहे हों। या। मैं दुहूं कहत रहे हों दाऊ जी। अच्छा। आप मन निकाल डरे भाई। वाह, दरोगा। मालिक। देख, सुखिया हमर सामने कतिक बड़े बात बोल के चल दिस। तोर आघू में। वो गरीबिन के बेटी ल कोई हम अपन घर में बहू बना के ले आबो। तोर शान शौकत इज्जत पूरा मिट्टी मिल जाही दाऊ जी। दरोगा। ऐ? कहीं वो सुखिया मोर नाक में चूना त नहीं लगा दिस रे। ये गांव के मन पोछइया नहीं मिलही का गा? पोछइया नहीं मिलही का गा? हाँ, हाँ। एक काम कर दरोगा। का काम? धर ए 2 लाख रुपया। हाँ। अउ अइसे जगह जा अउ अइसे आदमी ढूंढ के ला, हाँ। ताकि महतारी बेटी ल जान समेत मार दे रे। ना रहे बा। अउ ना बजे बांसुरी। अभी जात हूँ, बाहर से गुंडा धर के लात हूँ। जल्दी जा। बाहर से गुंडा लहूं, महतारी बेटी ल जान समेत मार दिही अउ 2 लाख रुपया पा जाही। तेकर ले महतारी बेटी ला जान समेत मिही धसा दियों का? 2 लाख रुपया मोला मिल जाही। अउ मईलोगन ला मारना कति बर के बात हे गा, एक लौठी चमका ता। राम राम सत्य हे, खाए पिए मस्त हे। जात हों दाऊ जी ल बता देत हों, ये काम ला मैं करहूं कहिके। ए दाऊ जी। दरोगा। मैं सोचे हों। अरे का सोचेस रे? महतारी बेटी ला जान समेत मैं धसा देंव का? हाँ, वो तहूं मर्डर कर दस रे। अरे कइयो मर्डर। दरोगा। आए? मगर मोला एक आध दो मर्डर के बात बता, ताकि मोला विश्वास हो जाए। मुसवा दई, मुसवा के मर्डर। मुसवा के मर्डर। हाँ। दरोगा। मालिक। ये कोई मुसवा नो हे रे। त ये हा छुछू हे। छुछू हे। दगा। मैं समझ गेंव दरोगा। हाँ। तैं मोर इज्जत ला अपन इज्जत समझ के काम कर दूं कहाथस। दाऊ जी। 2 लाख रुपया धरेस बेटा। धरेंव ना। भगवान कसम, कोई महतारी बेटी ल कोई जान समेत मार दे रे। ता? मोर 2 एकड़ जमीन तोर नाम में चढ़ा। फेर का समझथे वो सुखिया? फेर देखथंव मैं वो सुखिया ला। देखते रहे ते सुखिया ला। अरे जे सुखिया हमर सीथा ल खा पलिस। तोर जूठा पसिया ल ओकर टूरी पीस। ते जानत हस? तब बोलत हों। वो सुखिया आज हमर करा बढ़ चढ़ के बात बोलही रे। तोर आघू में। अरे वो सुखिया मोला का समझथे दरोगा? वो तोला अपन समझथे दाऊ जी। हाँ। ये आपसी भीतर के कथों, आपसी भीतर के। हाँ। अरे वो सुखिया बर मैं का का नहीं करे हों रे। कइयो हजार के लुगरा ले रहे दाऊ। ओकर टूरी के छट्ठी में गा, ओकर टूरी के छट्ठी में। हाँ। ते आ ले ले सुखिया, इहीच रस्ता बर लेत आबे। महतारी बेटी ल कुदा कुदा के छरहूं। कहाँ जाए मोर मारे बुचक के। ते आ ले ले सुखिया। रोशनी, का होगे माँ? सुनत हस बेटी? हाँ माँ। ओ दाऊ जी कहे बेटी कि महतारी बेटी ला मरवा दूं कहिके। जेला ओ दाऊ कथे ना, ओला करके रथे रोशनी। मैं कहत रहेंव बेटी, चल हमन ए गांव में रहन बेटी, कोनो गांव में जाके बने बुद्धि करके जी जाबो रोशनी। चल बेटी, चल। नहीं माँ, मैं नहीं जाऊँ माँ। काबर नहीं जाऊँ कथस माँ? मैं दीपक से बहुत प्रेम करथों माँ। रोशनी, ते रात दिन दीपक दीपक लगा हस बेटी, ते दीपक से प्रेम करथस रोशनी, लेकिन दीपक तोर से प्रेम नहीं करय। अगर दीपक तोर से प्रेम करतिस ना, हमर घर में आके तोर बांह चला के अपन घर में ले जातिस रोशनी। वो दीपक ह धोखा डारे, तेकर बात में झन आ। चल बेटी, चल। नहीं माँ। ये सुखिया, फटक के लौठी मारूंगा, तोर मर्डर अउ तोर टूरी कतल। कोन भेजे तोला गा? दाऊ जी। अउ का दे? 2 लाख रुपया। अउ का दे तेमा? 2 एकड़ जमीन। त 2 लाख रुपया, 2 एकड़ जमीन, ए महतारी बेटी जान ले जादा होथे का? पैसा चाहिए, जमीन चाहिए, किसी का जान का परवाह हमको नहीं चाहिए। हाँ, तोला जान के परवाह नहीं चाहिए दरोगा। है। एक झन ला काबर मारबे दरोगा? ता? मोर बेटी ला मारबे, त ए दुख ला मैं नहीं देख सकंव दरोगा। हाँ। अब मोला मारबे, त मोर बेटी दुनिया में एके झन नहीं जी सके। हाँ। ओकर ले एक काम कर, हमन महतारी बेटी कर बैठत हन, चला कतका मरइया ते। चल, महतारी बेटी दोनों को संघरा धसहूं मैं हा। सुखिया। काय? मैं थोड़ा अलग टाइप के आदमी हरों वो। अउ का अलग टाइप के आदमी हस का? मारे के पहिली 5 मिनट समय देथों, कुछु खाए के विचार हे? आलू गुंडा, भजिया, गुलाब जामुन, चमचम, रसगुल्ला। मरे फेर काला खाबो? मत खा। अरे लॉलीपॉप, एकाध झन टुरा मन से मिलबे, मिलबे त तोर आखिरी तमन्ना पूरा कर दूं मैं। एकरो बुद्धि सठिया गे हे अब। सुखिया। काय? मरे बर तैयार हो? तैयार हन, तभे त बैठे का? ले तैयार हो जाता। ये तुमन तो महतारी बेटी संघरा बैठ गे रहेव या। मैं जान रे भैया, ते हमन ला मारे बर नहीं आहस, हमन ला बचाए बर आए। सुखिया। हाँ। दाऊ जी कथे, अरे दरोगा, हाँ। वो गरीबिन के बेटी मोर घर बहू बन के आगे, ते मोर शान, शौकत, इज्जत पूरा मिट्टी मिल जाही। हाँ। तेकर ले छे एक काम करवा दे, ये 2 लाख रुपया देत हौं अउ बाहर से गुंडा बुलवा लेबे, महतारी बेटी ल जान समेत मरवा देबे कथे। हाँ। बाहर से गुंडा आतिस सुखिया, ते महतारी बेटी ल सहिच के धसा देतिस या। सही बात हे भैया, ते रहिके सब ये महतारी बेटी जान ह बाँच गे भैया। फेर हाँ, ये दे गुरूर थाना में मोर दोस्त सीआईडी इंस्पेक्टर बन के आए हे, चलो चार पहर रात ल ओकरे घर रुकबो, चलो, चलो। ए देखत हस बेटी, ए दरोगा ले एकर मारत नहीं बनत हे, त कते कर गुंडा पोस के रखे हँव काहत रोशनी, चल हमन एकर बात में नहीं आन। ए सुखिया। काय? कहाँ जात तुमन ह? हमन अपन रास्ता में जात हन। चल, इही रास्ता में लेके धसहूँ मैं। भैया, हमन तोरी संग जाबो भैया। मोर संग जाहू ना? हाँ भैया। ए सुखिया। हाँ। तोला जाना पड़ही ना, तोला जाना पड़ही ना, काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही ना। तोला जाना पड़ही या, तोला जाना पड़ही ना, काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही ना, काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही ना। ए भैया। हाँ भैया। ए साहू साहब घर के दे मेर हे गा? अच्छा, साहू साहब के क्वार्टर ला पूछे गा? वाह, आप मन क्वार्टर घलो रखथो? आप मन कइसन समझथो? ए प्लेन हे त प्लेन के दे दे। अच्छा। मसाला हे त मसाला के दे दे। वाह, मउहा चलही गा? ओ मउहा मोर लउहा ले धरथे गा। अरे यार, कुछ भी कुछ समझ लेथस। का जी? अरे साहब मन के एक मकान ला क्वार्टर बोले जाथे भैया। अरे मैं पीएच के क्वार्टर कथे का कहत रहेंव यार। ओ रंग मन दिखत ना भैया? वहा दे। अउ देखो, जस्ट सामने में का साहू साहब के क्वार्टर हे। ये सुखिया। हाँ भैया। वहा रंगमंच कर हे कथे दीदी। वहा दे मंच कर गा। काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही ना। काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही ना। काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही ना। ए साहब, ए साहब। हाँ, कौन है जी? अरे, मैं तोर बचपन के संगवारी बोलत हँव साहब। देखो यार, हमारे यहाँ कोई साथी नहीं रहता और हमें अच्छी तरह से याद है कि साहब लोगों के साथ उठने बैठने और खाने पीने के लिए मिलता है ना, इसीलिए कई लोग दोस्ती बनाने के लिए आ जाते हैं यहाँ पे। चले जाओ यहाँ से। हाँ, मेलपिया खवैया असन लगत हँव। ओ दिन के वादा ल भुला गेस? का गिस ओ दिन के वादा? धीरज धर्म मित्र अउ नारी, आपत काल परख्यो चारी, कह के हेच के। ए सुखिया। हाँ भैया। ये तोपचंद अपन आप ला का समझथे? चलो, इकर घर 1 मिनट नहीं रहा। चल भैया। चल। धीरज धर्म मित्र अउ नारी, अरे ये बात आदमी निपानी वाले छोटू लाल से बोले रहे हँव। ये कहीं वही छोटू लाल तो नहीं होही, जे आज मोर दरवाजा में आके आवाज लगाथे? चल, चल के देखना चाहिए। ए छोटू लाल। चुप रे, सुखिया, हाँ। हाँ भैया, या। अरे डिप्टी में रहते थे, डिप्टी में, घर में तू पावर बतात हस। कैसे करबे भाई, मैं अंदर में रहे हँव, ते बाहर से आवाज लगाएस ना, तेकर वजह से तोर आवाज ला नहीं परख पाएँव। अच्छा हे, ते अंदर वाला हो गे, मैं बाहर वाला हो गे हँव। मैं नाराज कर लेस भैया। का नाराज नहीं करही जी? आ भैया, या। तोर बुलाए में, अरे तोर घर पैर नहीं रखों रे, पैर नहीं रखों। अच्छा? यहाँ तक के गिलास पानी नहीं पियों। अरे? भले चाहा पी लूँ। देख छोटूलाल, अगर छोटे भाई के सामने में अगर बड़े भाई गलती करथे, ओकर गलती क्षमा करे लगथे कथे मोर भाई, तैं मोर गलती ला क्षमा नहीं करस छोटूलाल। आ भैया आ। चला वो सुखिया। चल भैया, बलावत हे गा। कैसनो करके तोर बेटी के जिंदगी बन जाए। हाँ भैया। ए छोटूलाल। काय? कैसे आना होइस मोर भाई? ये रेंगत आना होइस मोर भाई। अरे रेंगत आहस तेला त मैं जान गेंव। हाँ। ऐसे का काम ले आहस बताबे? ये सुखिया हे। ये कहीं वही सुखिया तो नहीं होही? अउ जेकर पति देव आज ये घर छोड़ के गे, घर वापस नहीं आए। अच्छा, एकर ऊपर अइसन का विपत्ति आगे मोर भाई? ये सुखिया के लड़की। ये लड़की, हाँ। ये लड़की। हाँ। अउ दाऊ के लड़का। अच्छा। ये मन रायपुर जवैया रहिस हे। हाँ। अउ दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करैया रहिस हे। अरे। ये बात ला दाऊ जी जान डरिस। हाँ। त कथे, का? अरे दरोगा, हाँ। वो गरीबिन के बेटी मोर घर बहू बन के आगे। अच्छा। ते मोर शान, शौकत, इज्जत, हाँ। पूरा मिट्टी में मिल जाही। अरे। तेकर ले एक काम करवा दे। का काम? ये 2 लाख रुपया देत हों। हाँ। अउ 2 एकड़ जमीन देत हों। अच्छा। महतारी बेटी ल जान समेत मार दे किहिस। अरे। त मारे बर तोर कर ला हों। 1-1 लाख रुपया पाबो, 1-1 एकड़ जमीन पाबो। ते ओकर दाई ल धसा, मैं ओकर टूरी ला धसात हों। छोटूलाल, सोचना चाहिए। एक पुलिस ऑफिसर के सामने में माँ बेटी के मर्डर करे वाला हस, अउ का इही दिन बर कहे रहे, ते जरूरत पड़ही त मोर साथ देबे करके, अउ कहीं ये काम में तोर साथ दे सकथों। मानना रहतिस त इहाँ तक नहीं लातेंव संगवारी। तो लाए के कारण? मैं सुने हों, हाँ। ये गुरूर थाना में अच्छा, अच्छा। मोर दोस्त सीआईडी इंस्पेक्टर बन के आए हे, हाँ। कानून के रखवाला हे। हाँ, हाँ। ये गरीब के कुछ मदद कर दिही कहिके तोर कर ला हों भैया। वाह छोटूलाल। हाँ, हाँ। अरे मैं तो सोचत रहेंव रुपया जमीन के लालच में आके ये माँ बेटी के मर्डर करे बर लाहस करके। हाँ, हाँ। लेकिन छोटूलाल, ते अच्छी तरह समझ सकथस मोर भाई, एक इंसान के का कर्तव्य बनथे। जब ये काम लेके आहस मोर पास ना, हाँ। तो ये काम में मैं तोर जरूर मदद करहूँ मोर भाई। हाँ। लेकिन छोटूलाल, तहूँ ला एक काम करे लगही मोर भैया। का काम गा? सबसे पहले एक काम कर, ये माँ बेटी मन मार डारही करके ना, प्राण बचा के भग गे भैया, ये मन ला पहली पास में बुला। ए सुखिया, आओ, मानना रहतिस ते तुमन ला महतारी बेटी ला आधा बीच में धसा देतेंव मैं हा। छोटूलाल। हाँ। तैं तो जानत हस भाई, आजकल बड़े बड़े आदमी के लड़का लड़की के शादी के योग्य होथे ना, तो पूरा नाम पता, पूरा इश्तिहार ला एक पेपर के माध्यम से छपवा देथे। हाँ। तो हम है ना, ये लड़की के नाम पता, पूरा इश्तिहार एक पेपर के माध्यम से छपवा देबो। हाँ। अच्छा ये बता, ये लड़की तोर मालिक देखे कि नहीं देखे? ये लड़की के सकल नहीं देखे दाऊ जी हा। तो काम बहुत जोरदार हे। हाँ। एक काम करबे, हाँ। जब यहाँ से घर वापस जाबे ना, तो कोई भी हाटा ले एक दुकान से एक समाचार पेपर ले लेबे। हाँ। समाचार पेपर अउ लड़की के फोटो ला अपन मालिक ला दिखा देबे, अउ वो डहर के काम बनाना तोर जवाबदारी। अउ एती काम बनाना मोर जवाबदारी। हाँ। अउ जब तक कि लड़का ओकर पति देव लेके यहाँ तक नहीं आबे ना, हाँ। तब तक ये माँ बेटी मोर साथ में रही। ऐसे? हाँ। अब मोर एक ठोक बात ला नाराज नहीं करते ते भैया। का बात है भाई? ते फिलहाल ये लड़की के बाप बन जाते दादा। हाँ। ते कइसे बात करथस मोर भाई? धर्म के बाप बन कोई पाप नहीं मोर भैया, कम से कम एक गरीबिन के घर तो बस जाए। बस वही चाहत रहेंव संगवारी। हाँ, हाँ। ये सुखिया। हाँ भैया। ये ला चिन्हथस वो? एला तो नहीं चिन्हत भैया। हाँ, त कहाँ के लड़की गतर के हेमंत भैया त आय वो। आई, वही साहब हरे ना? ता? कहाँ पर है साहब? खुशी रह बहनी, बड़ दिन में देखा थे, तेकर वजह से नहीं पहचान। हाँ, ओकरे साथी हरे। हाँ, हाँ। अरे रेगड़ी, ओती काला देखत हस? चल पाल पार। एक कन टुरा मन ला देखथे त बकबिक बकबिक करत रथे। अपन उम्र के नहीं देखतिस गा, त वह डोकरा बइठे तेला देखत हे। कहाँ रहे रे सगरू? ए छोटूलाल, हैं? त ते ज्यादा देरी मत लगा। हाँ, हाँ। ते जल्दी से जा अउ लड़का ओकर पिताजी लेके ना जल्दी से यहाँ तक आ। तब तक दोनों कोई हा। माँ बेटी मोर साथ में रही ना। चिंता करे के कोई बात नहीं मोर भैया। ले जात हों भैया ना। ले ठीक है मोर भाई। मैं जो काम कह रहे हों, काम तो जरूर हो गिस होही। महतारी बेटी के हत्या तो जरूर हो गिस होही, मगर मोर एक झन लड़का, यदि कहीं ओला मालूम पड़ गे महतारी बेटी के हत्या हो गे, तो कुछ के कुछ कर बैठ सकथे। एकर वजह से बहाना बना के ओला यहाँ से कहीं बाहर भेज देना चाहिए। ए दीपक, ए दीपक। हाँ बाबूजी। अरे, पढ़ाई जीवन में तोर दोस्त यार से मिलके कोई फार्म भर रहे बेटा? हाँ बाबूजी, वो दोस्त यार मन जिद करिस गा, तो फार्म भर दे रहे हों। अरे, एकरे वजह से बेटा मोबाइल में मैसेज आ हे, कल तोर इंटरव्यू होना हे अउ तोला अंबिकापुर बला हे, समय तो जल्दी जाय ल पड़ही दीपक। बाबूजी। हाँ। भले फार्म भर दे रहे हों गा, मगर मोला नौकरी में जाए के ऐसी कोई शौक नहीं हे बाबूजी। देख दीपक, आज के जमाना में आदमी मुठा में लाखों रुपया धर के घूमत हे, खोजे में नौकरी नहीं मिलत बेटा। तोर किस्मत ला देख, जे तोला घर बैठे नौकरी मिलने वाला हे। ए समय ला अपन हाथ से मत गवा दीपक। बाबूजी। हाँ। भगवान के देते हमर घर से सब कुछ हे गा, फिर मोला नौकरी में जाए के से का शौक हे बाबूजी? देख दीपक, तोर मन के भावना मैं अच्छी तरह से समझत हों बेटा। तोर कहे के मतलब ये हे कि हमर घर अधिक धन दौलत, अधिक जमीन जायदाद आखिर का काम हे? बाबूजी के अवस्था भी कमजोर होत हे, तो खेती किसानी तैं करहूं कथस, एला अपन दिल से निकाल दे बेटा। अभी मोर पास सामर्थ्य हे खेती किसानी करे के, तोर समय नौकरी करे के, तो नौकरी में जा दीपक। मैं नहीं जाऊं बाबूजी। तो फार्म काबर भरे यार? भले फार्म भर दे बाबूजी, मगर मैं नौकरी में नहीं जाऊं। बड़ा विचित्र बात। अब अधिक नौजवान लइका मैं समझाता हूँ।